जीएम सैयद जे पोटे सैयद अमीर हैदर शाह पारां पीपल्स पार्टी में शमूलियत बैलसन वाल्द इंतहाई ॾुख में वकोड़जी वियो आहे। सैयद अमीर हैदर शाह जीएम सैयद जो पगदार पुटु आहे जेको पुट जे अहिड़े फ़ैसिले ते गहरे सुदमे में वकोड़ियल आहे। सैयद अमीर हैदर शाह जो चवणु आहे त मुंहिंजो पुटु अली रज़ा शाह ख़ानदानी रवायतुनि खे नस्त व नाबूद करे छॾियो आहे जेको असांजे ख़ानदानी रवायतुनि जे ख़िलाफ़ु आहे। सैयद अमीर हैदर शाह चयो त असांजो कंधु एतिरे क़दुरु नवायो वियो अथसि जेको असां फिका फिका पिया लॻूं त हिन अहिड़ो सस्तो सौदो कीअं कयो आहे। अमीर हैदर शाह चयो त अहिड़े औलाद खे ॿुॾी मरणु घुरिजे जंहिं ख़ानदान ऐं वॾनि जी महिनत खे बर्बादु करे छॾियो आहे। पाण त शर्मसार आहे पर असांखे बि दुनिया साम्हूं शर्मसार कयो अथसि। पार्टी में जेका शमूलियत कई आहे तव्हां हिन खे कीअं था ॾिसो? उॾणु घुरिजे, शर्म में कंध हुनजो त हेठि, पर असां बि फिका पिया लॻूं त हीअ जेको आहे सो कीअं छितो थियो, छो अंधो थियो, ऐं इहो जेको मुनासिबी हिनखे कोन हो जो असांजे ख़ानदान वॾनि जी उन्हनि जी जेका महिनत उहा हिन बर्बादु करे छॾी। पंहिंजनि खे विसारियो त पंहिंजे ख़ानदानी रवायत खे शर्मायो त सभिनि जो असांजो कंधु फिका पिया लॻूं त हीउ अहिड़ो सस्तो कीअं थियो वञे।